पेन्हा रामदेव बाबा के लंका। हे बबुआ औरतिया का कहतिया हो अरे की बुझी बात मिला गंभीर बाए सैया जी। औरतिया बड़ा वियोग में बिया कि बुझी बात सैया जी अरे ममिला गंभीर बा कि बुझी बात तो सैया जी ममिला गंभीर बा। बुझी बात तो सैया जी ममिला गंभीर बा। काली जनी रंग हमार रोमिंग में शरीर बा। काली जनी रंग हमार रोमिंग में शरीर बा। अरे दिया हो ए राजा जी ई रोमिंग का होला रे? रोमिंग ना तू का जानबा? हाँ बताओ जल्दी जे रोमिंग होला का? तू का जान बता रू जानत हो उनका से पूछियो ना। केकरा से? तू नहीं से केकरा से? ना मन भाई आज ना बतावे तो कूठा फाड़ देंगे, बर्बाद करके छोड़ देंगे। इनको मिन बंद पावे आउट गोइंग चलता। ए राजा जी असही बीतैता फागुन मन में ही खलता। का हो इनको मिन बंद पावे आउट गोइंग चलता। डाले लो तो राजा फीचा कारी ताहर हलाता। एही से भइल हमार चिंता फिकीर बा। एही से भइल हमारा चिंता फिकीर बा। डालो जनी रंग हमारा रोमिंग में शरीर बा। डालो जनी रंग हमारा रोमिंग में शरीर बा। राजा जी औरतिया कहतिया टिप टप करे तो रंग नंबर धारी। रंगवा गुलाब जनी गलिया में माली। ए अंजनी भैया, राम आंगया भैया, ए बुचुल भैया, रतन भैया हो औरतिया बड़ा वियोग में बिया। तोरा रोमिंग बतावे के पर तो मार के कूठा बर्बाद कर दे, बर्बाद। नाती कुछ तो ऊपर बात पहले अब तू बर्बाद कर। लेके तू तो साउथ इंडियन के लेके माजा मारे कर नाती हम आज तू का पीरा जाना तरह हो। बर्बाद करबो करबो बर्बाद। आज भजाए द करे जा, काल से ना जाए, आज भजाए द। ढेर दिन पाइल बनी टिपी टप करब तो रंग नंबर धानी। दूर तनी हट राजा गाल जनी माली।
काहे रहुआ मन बोला कतना ले कोही हमार मानवा अधीर बा कतना ले कोही हमार मानवा अधीर बा जानता नहीं कि तू रोमिंग में बाड़ू जब 3 महीना में तेरा वैकेंसी फेंके के बा तो तहार मजबूरी हम का जाने ए नाती तो तू के तो जनब 3 महीना में एगो किरीतिया हो नहीं के गइल का। देख हमारा पर्सनल मैटर में मत ढूक न तो मार के और कूठा फाड़ दे तू मार के पूठा फाड़ चाहे बर्बाद करो वैसे हमरा का करे के बा तू अपन सोचो तो हम अपन सोच ले सोचा बे अरे भारत समाज में तेरे का टिक सोचा बे अरे बाप रे अरे माय रे नतिया मार के तो कोक तूर डालत रे दादा दादा करबू दादा कि कतना ले कोही हमार मानवा अधीर बा रंग जनी डाली अभी रोमी में शरीर बा रंग जनी डाली हमार रोमी में शरीर बा ए बेदर्दी जी ए महेश भैया ए सुबोध मुरली भैया हो इजी खो जाता इजी और अतिया कहतिया कि कतना ले दुख अपन सुनाई इहे बतरा खड़ता खेलनी ना होनी कृष्णा बेदर्दी हगुआ तारे चोली ते रोमिंग में हमारे के फोन कर देला फोन कहाँ से करी बैलेंस तो में पा ना यही आला ना जाही आला कुछ नहीं के बंद हो गइल बा पैसा नाती सब तो ले जाके चप ऐसा धोया होता अपना ना मन भाई अरे बाप रे अरे दादा रे फाड़ दे बुझलिस इहे बात तो खड़ता खेला दी ना होनी कृष्णा खेसारी हगुआ तारे चोली अभी हो कहे लागल अभी तक ले तक घरे दुआर के लोग कहता ला इहो कहे लागल एकर के हम अरे बाप रे अरे नाती हो नाती कहबे नाती बर्बाद कर दे बर्बाद करब तू बोलवा के फेर में रह तू ओह ओह सब तरह के सिखौले भी मलती आकार व्यवस्था करत नहीं तो जा करबे व्यवस्था काल तोरा भाई के बोलवा के तोरा नैहर भेजे ए नाती हम अपने से चल जा तू अपना फेर में रह चल जाइबे ते अपने से हमरा बुझाता ते खेलल खाइल समझल रही तो बियाह ना कइले ए रहती नाती हम चल रही तो तारा के 2 महीना में छोड़ के चल गइल जाइबे छोड़ के 2 महीना में ना सब कहता संगे नाच में ना चला झुमका पहिन के ना चला तो का करती है नाती जौन हमारा लागता तौन तो हरा लागता तो का करती ते ना मनबे ना माने का करबो मनबे ना माने मनबे अरे बाप रे अरे माय रे नाती आज मारो बिना जेल में बनवाए तारा के छोड़े बनवाइबे
ई कला ह ए करे जा ए कला के भगवान विष्णु कैले रहले। हमनी के हिंदी फिल्म के भगवान जेकरा के कहल जाला बच्चन साहब उहो ए कला के कैले रहले। गोविंदा जी पृथ्वी माई ना चली दुनिया ना चला तेर कलाकार रहती तब न जानती ते तो अरे बाप रे अरे माई रे ते तो दोसरा में नाचतरी का कहीं मुआ दे बात के बात से कहलुस तो नचावा नाती फिर जदि कैलू ए बात के जिक्रिया फिर जदि कैलू ए बात के जिक्रिया हटी जनी राजा अभी रोमिंग में शरीर बा डाली जनी रंग हमार रोमिंग में शरीर बा डाली जनी रंग हमार रोमिंग में शरीर होली है जाए नाती मार के तो कोख तूर दे अब अपना पैर में रही हो नाती।